देखिस हे कि भरथरी। जी। ऐसे लोकगीत तो बहुत गा देथन, मगर ये थिएटर के नाटक हे, जी। जेकर अनगिनत गीत, जी। आप सुनत रहिथो, मगर ये भरथरी, ये भरथरी के अद्भुत कथा। भरथरी के कथा ल हमन जानथन, वो अमर फल वाला ही कथा ल जानथन। जी। ये कथा ल नहीं जानन। जी, जोन आज रही। जेन रोवय घोड़े सारे मा, घोड़े सारे मा वो, हाथी रोवय हाथी सारे। संगवारी हो, आज के मंच में हमर गायक, हमर गंगा भैया, गंगा साहू जी, अउ थोड़ा से तनिक में बात करहूँ कि अभी चुनाव चलिस हे, तो चुनाव में जतना आवाज आप मन सुने हो, वो गंगा भैया के रहिस हे। अउ थोड़ा से आज के मुख्य गायक में, मतलब गायक में दो रहिस हे, रागी अउ मुख्य गायन में, तो भैया थोड़ा सा बतातेव, ये कार्यक्रम के बारे में बतातेव, दू लाइन हमन ला कुछ सुनातेव भरथरी के। नमस्कार, मैं, हमर अच्छा मित्र अजय यदु जी, भाई, मोला बहुत खुशी होवत हे, अचानक मैं मिले हौं। जी। और बहुत अच्छा लगत हे कि आप न्यूज के भी काम अपन चैनल पर, अपन यूट्यूब पर करत हो। जी। तो पहली तो भैया के हमर चैनल ला आप सब्सक्राइब कर लो, ओकर इंस्टाग्राम पेज ला फॉलो कर लो, ऐसा निवेदन करबो, ताकि अच्छा अच्छा चीज आप ला मिलत रहे। अच्छा, आज हमर यदु भाई देखिस हे कि भरथरी, जी। ऐसे लोकगीत तो बहुत गा देथन, मगर ये थिएटर के नाटक हे, जी। एमा बहुत आनंद हे, जी। एमा बहुत मजा हे, अउ बहुत कुछ सीखे ल मिलथे। एकर पूरा श्रेय भूपेंद्र साहू जी, जी। अउ जेन नाम के मोहताज नहीं हे, जी। जौन बालूका के रहने वाला हे, रंगसोर टीम के निर्देशक हे, निर्माता हे, जी। जेकर अनगिनत गीत, जी। आप सुनत रहिथो, मगर ये भरथरी, ये भरथरी के अद्भुत कथा, जेमा हंसी मजाक नहीं, वैराग्य के गाथा हे। जी। अभी हम परदेसी भैया कना मिले रहेन, जी। अभी लगातार प्रोग्राम रहिस हे। जी। वो एक अच्छा बात कहिस हे कि हमर छत्तीसगढ़ में, जैसे हम भगवान राम ला मानथन, तो भगवान राम के पूजा नहीं होवय। भगवान राम के अलावा यहाँ सन्यासी के पूजा होथे, जी। गुरु घासीदास बाबा के पूजा होथे। अइसन, जी। परदेसी भैया कहिस। अउ ज्यादा गोठ बात हमर राजेंद्र भैया। थोड़ा से, हाँ, मतलब ये भरथरी जेन आज कार्यक्रम रहिस मंच के माध्यम से, ओकर बारे में चर्चा करते, फिर एक छोटे से गाना भी सुनबो आप दोनों। सबले पहली बात तो ये है कि भरथरी के कथा ल हमन जानथन, वो अमर फल वाला ही कथा ल जानथन। जी। ये कथा ल नहीं जानन। जी, जोन आज रहिस। जेन आज रहिस हे। हाँ। एमा, जेमा मिर्गिन के श्राप, जी। अउ कैसे भरथरी के उत्पत्ति, कैसे, जी। ओकर जन्म होइस, कैसे ओला जोगी हे, ओला आशीर्वाद दिस माता ला, तब, जी। होइस हे। जी। ये नवा कथा हे, जी। जेला बहुत कम आदमी जानथे, जेला मंच में भूपेंद्र साहू जी हा प्रस्तुत करे हे, ये अद्भुत बात हे। जी। बहुत, बहुत सुंदर लगिस मोला। अउ आप मन के गायकी भी हे, तो दू लाइन छोटे से थोड़ा सुना देतेव फिर। घोड़ा रोवय घोड़े सारे मा, घोड़े सारे मा वो, हाथी रोवय हाथी सारे मा। मोरे रानी ए वो, महलो मा रोवय, मोरे रानी ए वो, महलो मा रोवय, मोरे राजा रोवय दरबारे मा, दरबारे मा भाई ए दे जी। तो धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। अउ मिंझरा चैनल घलो जय जोहार। जी, जय जोहार, जय जोहार।